सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के 1525 सेंटर पर आज से शुरू हो रहा है मैट्रिक के परीक्षा। 16.84 लाख परीक्षार्थी होतन मैट्रिक परीक्षा में शामिल। बेंगलुरु में एगो मासूम फातिमा के जान बचावल गेल 16 करोड़ रुपया के एगो इंजेक्शन देके। उ स्पाइनल मस्क्यूलर बीमारी से ग्रसित हल। भारत में पहुंचल कोरोना के दक्षिण अफ्रीका स्ट्रेन 4 गो लोग एकरा से संक्रमित भेटैलन। उन्हें बेंगलुरु के एगो अपार्टमेंट में 103 लोग कोरोना पॉजिटिव मिललन, जेकरा से वो अपार्टमेंट में हड़कंप मच गया। पूर्व उप मुख्यमंत्री और सांसद सुशील कुमार मोदी कहलका है कि राजद के राजकुमार सभे के चलते राजद में बढ़ रहा है घुटन। किरण बेदी जे पुडुचेरी के उप राज्यपाल हलन, उनकरा पद से हटा देवल गए। उनकर जगह पर तेलंगाना के राज्यपाल तिमिलिसाई सौंदर्य रमन के अतिरिक्त प्रभार देल गेल। पुडुचेरी में एगो कांग्रेस विधायक के इस्तीफा देवे से नारायण स्वामी सरकार पर संकट के बादल मंडराए लगल। आजाद भारत में पहिल बेर अमरोहा के शबनम के देल जाए फांसी के सजाए। प्रेम में पागल शबनम अपन 7 गो परिजन के कुल्हाड़ी से काट देलक हल। 1 अप्रैल से मोबाइल चलाना हो सका है महंग, कहे से कि दूरसंचार कंपनी महंगी पर कर रहा है विचार। मध्य प्रदेश के रामपुर नौकिन थाना क्षेत्र में एगो यात्री वाहन 25 फीट नीचे नहर में जा गिरल, जेकरा में कुल 47 आदमी के मौत हो गए। इमे 21 गो महिला और 2 गो लड़कन भी शामिल हथन। जलपाईगुड़ी में 3 गो आदिवासी महिला जे जंगल में घास काट रहलन हल, उ सभे के हाथी रौंद के जान मार देलक। 2022 तक आ सका है फ्लाइंग कार, जे जमीन पर भी चलत और आसमान में भी उड़त। 2 सीट वाला कार के स्पीड 100 मील प्रति घंटा रहत। अंटार्कटिका के नीचे पहिल बेर मिलन है कुछ विचित्र जीव, जेकरा बारे में वैज्ञानिक सभे के एकरा से पहले कोई जानकारी न हल। पाकिस्तान में नया वीजा नियम लागू हो गया। 48 घंटा में भेटायत अल्पकालीन मेडिकल वीजा। इराक में अमेरिकी सैन्य अड्डा पर रॉकेट दागल गए। सैन्य तख्ता पलट के खिलाफ म्यांमार के राजधानी यंगून में प्रदर्शनकारी सभे रोकलन रेलगाड़ी। मगही साहित्य संगम गया, जेकर स्थापना 1970 में महाकवि पंडित मोहनलाल महतो वियोगी बसंत पंचमी के दिन कैलका हल, ओकर वार्षिकोत्सव मेहरवार भवन में मनावल गेल। ई अवसर पर एगो कवि गोष्ठी के भी आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता डॉक्टर रामकृष्ण कैलन। गया जी के थोक दवाई मंडी के 2 गो दुकान में डकैती हो गए। गुरुआ प्रखंड में 75 बोरा महुआ के साथे 100 लीटर देसी शराब जब्त कैल गेल। अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट में भारत इंग्लैंड के 317 रन से हरा देलक। आर अश्विन बनलन मैन ऑफ the match. पहिलका टेस्ट खेले वाला अक्षर पटेल लेलन 5 विकेट। ऑस्ट्रेलियाई ओपन के सेमीफाइनल में पहुंचलन जोकोविच, सेरेना, ओसाका और कारातसेव। ओडिशा के राउरकिला में रखल गेल देश के सबला बड़का हॉकी स्टेडियम के नींव। जमुई के भाजपा विधायक श्रेयसी सिंह के आईएसएसएफ विश्व कप लेल निशानेबाज के रूप में चयन कैल गेल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम एक बेर फिर से बिगड़ल। सरस्वती पूजा के अवसर पर आसमान में बदरी छायल रहा, जकरा से ठंडा बढ़ गेल। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। बाहरे से घरे अयला पर हाथ साबुन से धोथिन। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।